जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो छत्तीसगढ़ के बोली भाखा हर संगवारी हो, ऐसे बोले ही जाथे छत्तीसगढ़ी भाषा। तो छत्तीसगढ़ी पूरा बोले ला कोई नहीं आए, ना पूरा हिंदी बोले ला कोई नहीं आए, ना पूरा इंग्लिश ही बोले ला कोई नहीं आए। थोड़ा बहुत मिक्स हो जाथे संगवारी। कभी छत्तीसगढ़ी बोलते बोलते हिंदी आ जाथे, कभी इंग्लिश आ जाथे, अउ हिंदी बोलत बोलत कभी इंग्लिश आ जाथे। मतलब ऐसे सब चीज मिलावट हे संगवारी। ओकर वजह से हमन ला जे मिल जाथे ना संगवारी हो, जैसे कि हम बाहर देश में हन या बाहर राज्य में, अउ हमन ला छत्तीसगढ़ के आदमी मिल जाथे ना संगवारी, तो बिल्कुल छत्तीसगढ़ के में ही बात करूँ संगवारी हो, बहुत खुशी हो जाथे कि हमन ला छत्तीसगढ़ के आदमी या कोई भी ऐसे मिल जाथे ना संगवारी हो, बहुत ज्यादा ऐसे खुशी हो जाथे। ओला जानन भी नहीं, पर छत्तीसगढ़ के हरों कथे तो कतना ज्यादा खुशी हो सकथे संगवारी हो। तो आप मन भी अपन बोली भाखा ला नहीं भुलाना चाहिए संगवारी हो। जैसे कि आप मन बेंगलोर में आओ संगवारी हो, ये मन कन्नड़ ही बोलथे संगवारी हो, अउ ते हिंदी और इंग्लिश बोल देबे तो तोर रेट ला भी ज्यादा कर दिही संगवारी हो। ऐसे ही संगवारी हो, तो अपन बोली भाखा ला कभी नहीं भूलना चाहिए संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ धान की ही कटोरा कहलाथे। तो हाँ, सच में भाई, हमर छत्तीसगढ़ में धान की इतना ज्यादा भंडार है कि पूछ मत। ओकर वजह से हमर छत्तीसगढ़ में ही दान दक्षिणा ये सब हमर छत्तीसगढ़ में ही चलथे संगवारी हो।